लेकिन बिलोई जा अर घियाण के टेम उठ जा तो वा भी ठीक कोनी। इब घियाण का टेम है यो। हाँ, मक्खन आ गया। समझे? तो इतना आपने तपस्या करी, बैठे रहे, 15 मिनट और बैठो। बहुत अच्छी तरह सुन रहे थे, मैं देख रहा था बैठा बैठा। तो पहली बात तो आपका बहुत स्वागत है, आप सुणन खातिर आए। पर एक बात है, मंजू है, तंजू है, बड़ी बेटी? बड़ी मंजू, बोलो तो। मंजू। बोलो। क्योंकि इस गांव में एक भाग आली बेटी आई, उसकी वजह से हम आए, उसके बुलावे पे, उसकी लगन पे। अर एक जिस तरह देखा हरिश्चंद्र ने एकले नै काशी तार दी, आवे है ना, इस एक की वजह ते इस गांव का उद्धार हो जाएगा। तो यो तो कारण था भाई क्यूकर आए। अच्छा, इब आप आए हो गाम की गाम में, हम कित तै आए हाँ? बड़ी दूर से आए हैं, ज्ञान का तोहफा लाए हैं। हम बड़ी दूर से आए हैं, बड़म्बे तै, भिवानी तै, धर मजल धर कूच के आगे ना, म्हारे 2 घंटे लाग गए होंगे चलते चलते। इसलिए आपने भी म्हारा धन्यवाद करना चाहिए। करो। अच्छा, अब सवाल है, क्यों बुलाए इसने और हम क्यों भाजे आए? किमे फायदे बिना तो देखो, डोढ़ जणे दुनिया देख राखी है, मन्ने भी देख राखी है। मैं भी 76 साल का बूढ़ा आदमी, दुनिया तो देख ए ली, कमा के बाळक पाळ दिए, सेटल कर दिए, यानी दुनियादारी में कर लिकड़ गया। फिर सोचना चाहिए भाई, बुढ़ापे में क्यों भाजदा है? मैं हेडमास्टर था, रिटायर्ड, पेंशन लूँ हूँ, बैठा बैठा खाए जाए, हांडण की क्या जरूरत थी? पर मैं टिक नहीं सकता। क्यों? क्यों नहीं टिक सकता? मन्ने राम लाग गया। कह्या करैं, इसने तो राम लाग रहा है, इसके धरती पे पां ना टिक दे। सुण्या होगा नहीं तो ही, अरे इसने तो राम लाग रहा है, धरती पे पां ना टिक दे। तो मन्ने राम लाग रहा, यानी भगवान कहूँ है, परमात्मा कहूँ है, राम कहूँ है, वो मेरे धोरे आ गया। अर बोला, खड़ा हो, मेरा काम लाग। मन्ने पूछी, तन्ने तो सब न्यू कहवैं म्हारे काम कर दे बिगड़े, तू अपणे आळे मेरे पै करवावे। ले तू मन्ने काम का लागे। अब जब तो 45 साल हो गए, जब तो मेरे बाळक भी छोटे छोटे थे। मखा मेरे छोटे छोटे बाळक सैं, ये पालने हैं, मन्ने पढ़ाने हैं, मन्ने फुर्सत कड़ै है? ले तेरे सारे काम तेरे ते बढ़िया मैं कर दूंगा, तू मेरा काम कर दे। डंगोसरा हो गया भगवान पे। हाँ, फिर के दिक्कत है? मेरे आळे ये काम कर देगा और मेरे सुथरे करेगा, या तो पक्की बात है, तू तो भगवान है। तो मन्ने के करना होगा, वा बता। ले, एक आसान सा काम बताऊंगा। गाम गाम जाके नै यूं बता दे, अक जिस भगवान नै थम बुलाओ थे, याद करो थे, वो आ रहा है, उननै या बताया। बस ये न्योंदे देणे हैं, यू बेरा देणा है सब ताईं, क्योंकि सब नै रो रो बुला राख्या हूँ मैं। कद रो रो? किसे का भाई मरया जब दुख होया, नींद नहीं आई, हे भगवान, किते सै तो आ जा, बुलाया कि नहीं? बुलाया। किसे का जमाई मर गया तो वो दुख में बुलाया कि नहीं? अक आ जा, बहुत दुखी हो गए, नींद भी ना आंदी। न्यू रो रो बुला राख्या हूँ मैं। अरे इस एक जन्म नहीं, गलड़े जन्मां में भी। तो कितनी बाट देखे है मेरी, इसलिए उननै बेरा तो दे, अक मैं आऊं हूँ, आ गया इब। मैं यूं तो आसान काम है, आसान दिखे है, तड़के मींह भी बरसेगा, घाम भी लागेगा। मखा मैं परवाह कोनी करूं, इस काम में परवाह नहीं करूं। लोग आंगली भी ठावेंगे, निंदा भी करेंगे, भूंडा भी बतावेंगे। मैं के समझूं, तू मिल गया, लोगां ने के समझूं मैं। तो यहाँ भर ली मन्नै, अर ज्यां तै मैं टकदा नहीं, कोई बुला ले, उड़ै डगर जाऊं इस काम खातर। अब सवाल है, भगवान के करण आया? हमने क्यों बुलाया था? हमारी बिगड़ी ठीक कर दे। के बिगड़ गया? घर के बिगड़ गए, घर बिगड़ गया। सै किसे का ढंग सिर का घर? ढंग सिर का घर मैं उसने मानूं हूँ जिस घर में सारे बैठ के हंसें, खुशी मनावें, बतलावें। इसा है किसे का घर? सबके थोबड़े न्यून न्यून, एक का न्यून, एक का न्यून। किसे की बात किसे ने सुहावे नहीं, हैं? बालकां का बेरा ना, उन परनीत धरी थी, घरआला ना माने, न्यू सोच के ले यो तो निकम्मा सै, ये बालक ऊपर न हो जाएंगे, ये सुख देंगे। इब वो उनते भी गए बीते हुए, वो रसीदे ना दें। माँ न्यू पूछ ले, कड़े जा है बेटा? आड़े सूं। न्यू कह आड़े सूं, अर जाण लाग रहा। कती नहीं बतावे। वारी आओगा, भूखा मर जा, टूक खाण के टेम माँ बैठी रहेगी, बेटा ना आया। पूछेगी, बेटा कित गया था? आड़े था। कर लो उसका, इसका आगे कोनी बतावे। बाबू की तो हिम्मत है नहीं पूछण की। क्यों बाबू कानी तो खोए पर के गडरा के देख लेगा। ज्यूकर काटड़ू पिछाण ले है ने, भैंस की नजर ने, कती नहीं जा थणां कानी जे, उसने नहीं दूध देणा हो तो। न्यू बाबू भी पिछाण जा है कि यो तो गडरा गया। अर क्यों गडरा गया? न्यू कह, मेरा ब्याह क्यों ना करवांदा? आजकल या मोटी समस्या, बालक ब्याहे ना जांदे। Our new सोचे बाबू का खोट सै। रे खोट तो तेरा है, तू डीसी क्यों ना बण्या? तेरे बारणा आगे लेण लाग जाए सगाई करणियां की, बण्या क्यों ना तू किमे? निकम्मा तू देश का, रोज तू बुलाणे ल्यावे, सारे गाम ने बेरा यू किसे काम का नहीं। कौन ब्याह होगा? पर एक बार आजकल बदमाशी और चल रही है। छोरी हो ना किसे का, यूं कहेंगे, इसने किते देखे ना, बदला में इसने लपेट दो। इसने कमन है। बेचारी सूधी छोरी ने नरक में गेरेंगे, कुएं में, इसी जगह देंगे, वो उड़े भी ना ब्याह जांदा। उड़े उस छोरी ने देंगे और बदला में इसने कमन लपेटेंगे। इब क्यूकर भुगतेंगी ये छोरी? आप तो सारी छोरी हो, बड्डी होगी तो के बात है, थारा किते ठिकाणा होया? पैदा होंदी है थारा थाली बाजी, थारा बाजी ये चुआथड़े। आपस में भी न्यू कहेंगे, कोई बात ना। जुल्म हो गया, जणु छोरी होगी, जब न्यू कहे, कोई बात ना। रोज ज्यों ज्यों ऊपर न हो गया, असल तो उसके घी लावे कोनी। सीत पी के न अर गोबर बिटोड़ के न, वो बिटोड़े बेच के लपेट देंगे उन्हें इस काम में। आगे उसने दहेज मांगो, गाड़ी मांगो, बुरा हाल उसकी तो। असल तो पैदा होण से पहले ही मारे, नहीं तो और क्यों कोनी ब्याहे जांदे? कड़े गई छोरी, के पैदा कोनी होंदी, होण कोनी देंदे। भ्रूण टेस्ट करवाओ और मार दो, और वह भी वह जिसका ब्योंत हो जाए ना, वह मारे। गरीबां का तो फिर भी या समस्या कोनी ब्याह की, क्यों वो छोरियां मारते कोनी, वो ब्योंत आले मारे, उन्हें धन धन दिखे। भाई छोरा छोरा चाहिए, धन ल्याण आली तो आए जाएगी। एक नहीं ल्याई उसने मार दो, दूसरी ले आओगी। कितना गदर फंड चाल रहा। संसार की के बुरी हालत हो रही है। इब पहले इतने ते ही तो हम सुनते सुनते, अक भाई बेटे ने बाबू मार दिया, माँ भी मार दी, आजकल दादी एक 85 साल की बूढ़ी दादी भी मार दी। क्यों? उसके नाम प्लाट था और वो करवावा था पोता, मेरे ना करा दे, वो कोनी मानी, मार दी। एक चीज कसर रह रही थी, मखा ये लड़की ठीक है, आजकल वो भी बिगड़ गई। आप सोचो, जे आपकी बेटी किसी ने लेके भाज जाए तो कै मण बीघे की हो, मरण तई चैन आवेगा, करा कड़े तई लागेगी बात। और आज की ताजा खबर थी, एक साले ने अपना जीजा मार दिया और दामाद ने अपना सुसरा मार दिया। या रह रही थी, इब या भी आगी, आग आड़े ती भी फैल गई। तो बड़ा खतरनाक टेम आ रहा है, जीण का कोई ढंग नहीं, सुख का कोई ढंग नहीं, केवल एक ढंग है, परमात्मा आ जा। परमात्मा के बड़े मंदिर बन रहे हैं, बड़ी कथा है, इसका मतलब किमे तो सै वो, छोटी मोटी माया कोनी। और मन्ने तो देख लिया, कसूती चीज है, कसूता प्यारा है, कसूता शक्तिशाली है, उस जैसा दुनिया में कोई नहीं। और वो मिल गया तो आपका सवाल आ सके है, भाई किसा है? जे एक आदमी न्यू कहे मन्ने फेट्या, तो दूसरा पूछ सके है, भाई किसा है? किसा क्यूकर बतावां? किसा है क्यूकर बताया जा? ज्यूकर आप बहू देख के आए किते, धोरे खातर सूत बैठ गया किते देखण लगे, और पूछोगे भाई बहू किसी है? आप गाल में आसपास बता दोगे, देख फलाने तो बहू रही या फलाने को वा छोरी रही, उसके सा नक्शा है, रंग थोड़ा थोड़ा इसा है, पूरा एक तो ना मिले, न्यू बता देंगे, देख आंख तो से फलानी बहू कैसी, और कान से फलानी बहू कैसी, और नाक से फलानी कैसा, और मुंह फाड़ से इसी। न्यू जोड़ तोड़ मिला के ने उसका न्यू कर दोगे भाई इसी है। लेकिन चाला यू है, उस भगवान के साथ तो कोई कोनी आड़े, किस गैल मिला के बतावां? तो उस खातर तो न्यू है कि चाल दिखावां। खड़ा हो, हिम्मत हो तो देखण की, आगे आगे मैं, पाछे पाछे हो ले, चाल दिखावां, फिर तो कोई दिक्कत नहीं। अगला सवाल यो हो जा, भाई के कहवै है, आके कहवै के है? क्योंकि वो आके बोल रहा है, और बोल रहा है, जे घिसी पिटी बात बताओ तो के काम की हुई, वो तो हमने बरते ही नहीं। वो एक एक बात इसी बतावे है जो एक माणस ने भी नहीं दिया। और एक एक बात में इसा कसूती खुशी भरी हुई है, सुनती सुनती पांख जाने होंगी। इसी बात बतावे है। उन बातां का के असर होगा, जो दाऊं सुनी जा सारी, के असर होगा, बताऊं क्या हो जाएगा? बुढ़ापा खत्म हो जाएगा। सुन्या कदे? कोई बुढ़ापा खत्म कर दे, इसी कोई दवाई बताई किसी ने? शरीर में सुख शांति होगी ना जी, बुढ़ापा खत्म हो। मरण का डर खत्म हो जाएगा। कितनी बढ़िया बात है ना। रोंदे आया, फलाना मर गया, उसका गोडा मोड़ो, उसने रो, अब फिर उसने रो। रोना खत्म, क्योंकि वो डरे निकल जाएगा मरण का। इसी बात बतावा है, बुढ़ापा खत्म हो जाएगा, पांख लाग जाएंगे, उड़दा हांडेगा आदमी मेरे की ढाल। इसी इसी बात काम की हुई कि ना, इसे भाव में कोनी मिले ये। तो करना क्या पड़ेगा, सवाल यह है, ये भी सुन लो। सिर्फ सुनना पड़ेगा। भगवान ने बेरा है, ये टूटे पड़े हैं, कि मैं तो ये तोड़ दिए घरक्यां ने, सारे घरक्यां के तोड़े होड़े हैं, बाहर क्यां ने कोनी तोड़ रखे। अर किमे तोड़ दिए ये भक्ति ने। आज उसकी करो, आज चुराहे आले की करो, आज गामा आले की करो, आज दुर्गा की कढ़ाई करो, आज फलाणे का किमे करो। इनने भी एक कुणबा तो यू था, दूसरी लाग इनकी ला ली, इनका भी रोज किमे न किमे कटदो बांस गड्या रहे। दो चीजां ने तोड़ दिए, छोड़ सकते नहीं। किसे के छोरे के हो गया, ताप चढ़ गया और किमे लाग गया, अरे गाल में होया करे, एक आधी स्याणी बणी होड़, ये न्यू कर ले तू, तू ये फलाणी की बोल दे, मुर्गा माली की बोल दे, भैरू की बोल दे, फलाणे की बोल दे। यार ले, वो तो बिना सोची बोल दे, उसका करना पड़े, फिर वो छूटे नहीं। ये परसों दादा गुड़गांव में भी था, सारे क्या बोले? मैं बताऊं कि इनके धक्के छुटा दूंगा, जे सुनेंगे तो। तो या बताऊं हूँ, ईब जे या समझ लोगे, ईब से ही बिना समझी लागे रहे। देवी के लागे रहे, पुंजड़ आले के लागे रहे, सूंड आले के लागे रहे। ईब इन सब ते बड़ा एक है परमात्मा। वो सबका बाप सै, अपना भी और इनका भी। इनका एक एक का सारा चिट्ठा खोल दिया उसने। लेकिन ईब टेम का तो देखना पड़ेगा, आज तो मैं थोड़ा ही बोलूंगा। क्यों ही भगवान न्यू कहे, ये सारे थारे संकट तो दूंगा मैं काट। अर या पुरानी दुनिया है, इसने ही खत्म करांगे। जो करीब ये पानी में डूबी पड़ी ना बाजरे की उसकी डाली, ये इनने तो संगवाओगे कि ना, इनका सूख गई तो नया बुआरा करांगे। ये परमात्मा न्यू कहे, या काम की नहीं रही दुनिया, दिखे भी है कोई काम की नहीं। इसने खत्म करके इसकी जगह टनाटन नई, ज्यूकर किसे का पुराना ढूंढ हो और उसने ब्योंत हो जा, खत्म करके उड़ै कोठी गाड़ दे। ये भगवान न्यू कहे, इसी बोले ना, सांस रोक ले, फिर देखी देखी जा मने। तो इब न्यू कहे, या बिल्कुल रद्दी होगी दुनिया, इसने समेट के, इस ढूंढ ने गेर के, इसकी जगह ऐसी टनाटन कोठी गाडूंगा सबकी, जिसने स्वर्ग कहवैं। इब सुनाया ने, इब स्वर्ग आवेगा, भगवान ले आवेगा। भगवान की तो या दुनिया बनेगी जो इब बनावेगा, या नहीं थी, या तो रावण की है। तो जै उसमें चलना है, ईब सारे आपके दुख ये काट देगा, संकट सारे काटने उसने आवे, सिर्फ सुनने सुनने तै काट देगा। सुनने में किम लागे है? ईब थम सुनो हो, थम के दाने घाल के लाई थी? किमे पीसे ले, हाँ, एक आना लागे नहीं और ना किमे खुभाए। भाई, न्यू भी नहीं मेहनत करनी पड़ेगी, ना खुभाए तने खर्चा। दोनुआं की जरूरत नहीं सुनन में, सबतै आसान काम है। इसलिए आप जो सुन लोगे 1 घंटा, वो भी 1 घंटा सुन लोगे रोज का, तो आपके संकट कटते कटते जमा खत्म हो जाएंगे। दिखाऊं आपने किसके कटे? आइए भाई, एक आधा तो मैं लेके चालूं, गाड़ी में तो आठ सीट है मेरी। और जब बड़म्बा आओगे तो आपने सैकड़े दिखा दूंगा, जो न्यू कह देंगे, म्हारे भी संकट कट गए, हम भी मौज में। 80 तै भी बड़ा। झूठ बोलण की के उम्र रह रही, इसमें बेरा है, तड़के गया, परसों गया। हैं? तू झूठ तो बोलेगा, न्यू सोचे, इब के मरना है। पर इसने तो बेरा है, आखिरी टाइम आ रहा है। तो क्या खातिर बोलेगा? और मौज हो रही इसकी सारे डाल। तो 2 मिनट में आप बताओ, आपके संकट कट गए के रह रहे हैं? ओम शांति। मेरी उम्र बदल दी, 80 साल की होगी। और मेरा दमा 1975 का था, 1975 का। और 2011 में जो है, मतलब, मेडिकल में दाखिल हो गया। तो मैं 1975 का बेबे मेरा दमा था। और 2011 में डॉक्टर न्यू बोले, मेडिकल वाले, कि इन्हें घरां ले जाओ तो मरेगा, सांस तंगी का सै। तो मन्ने तो उसे घरां लिया है। घरां जाकर ने सांझ तक के और भी जगह मैंने घरां कोई नहीं टिकते। फिर आखिरकार जो सै मतलब भगवान ने मेरे धोरै सेवा लेणी थी, अर मैं भगवान ने बोल्या, मैं कहा, "भगवान चाहे मन्ने ठीक कर दे अर चाहे बुला ले, तेरी मर्जी।" तो मैं उसे ठीक कर दिया। ठीक करके मैं इस ज्ञान में आ गया 2012 में। इस ज्ञान में आए पाछे मन्ने 3 महीने होए थे। 3 महीने पाछे मैं दमे की भी दवाई खाऊं, अर यो हाथ भी दुखे मेरा, हाथ इसा आड़े तो मैं इसने न्यू पकड़े लूं, इसमें भी चीज लाग रही, our new तो दमा दुखी करण लाग रहा, नाड़ा भी नहीं बनता, इतनी बुरी हालत में। 3 महीने पाछे मेरा भगवान आओ छे रात ने 12-1 बजे, अर आके तीन थपकी मारे है। न्यू बोला, "बच्चे खा ले, तेरी जितनी दवाई खानी है, तेरा मेरा तो एतबार नहीं।" मैं ठाकर उस दवाई ने रात की कुड़ी पर फेंक्या उसको। और आज तक मैं कोई दवाई नहीं खाता। और एक दिन घरां नहीं रहता, रोज रोज इसकी गेल्या रहूं सूं। कोई मेरा दमा नहीं, सारी चीज बीमारी मेरी खत्म होगी, करण आला यो सै। क्यों? ज्ञान हाले ते मिल जाता। ओ दाता तेरा भला हो, ए दीदी तेरा भला हो, ए माता तेरा भला हो। तुमने मधुवन दिखा दिया, मैं बाबा ते मिला दिया। ओ दादा तेरा भला हो, ए दीदी तेरा भला हो, ए माता तेरा भला हो। तुमने मधुवन दिखा दिया, मैं बाबा ते मिला दिया। ओ दादा थारा क्यूकर भूलूं शान, थारा भला करे भगवान। तुमने मधुवन दिखा दिया, मैं बाबा ते मिला दिया। मेरा जीवन बनाने वाले, ओ मेरे भगवान, अब तू ही इसका रखवाला, ओ मेरे भगवान। ओम शांति। यूं तो एक सैंपल दिखाया है, और हम आओगे एतवार ने तो आपने सैकड़ा दिखा देंगे, जिनके बिल्कुल न्यू वाह वाह में जीवे हैं और बाकी सब हाय हाय में जीवे हैं। तो और सिर्फ सुनने ते कुछ नहीं लागे, सुनते रहो। रोज की 1 घंटा भगवान की बात सुन लो, या उसकी कदर है, नहीं तो उसने के जरूरत है, हम के देण जोगे हाँ, है कि नहीं? सिर्फ म्हारे खातिर है यार, म्हारे खातिर बोले और हम सुन लिया, इससे पर राजी होके बोला है। तो इब मैं एक गीत सुना के खत्म करूं। रे मन राम मिला से, तमने मिला दूंगा भाई रे मन। राम मिला से, तमने मिला दूंगा भाई। इब सत्संग तो हमने बतेरे कर दिया है, क्योंकि भक्ति में भी सत्संग करते हैं हम, कदे देवता का, कदे गुरु का, कदे फलाने का। लेकिन वो सत्संग तो सही नहीं, वह बत्संग है। और वो भी गए बीते की, फलाना मीरा का गा लो, कबीर का गा लो, फलाने का गा लो, मरे उड़ा के गीत गा के न चा पी के उठ जाए। लेकिन असली सत्संग तो वो है जिसमें कोई न्यू बतावे, मन्ने भगवान देखा, चाहे मिलाऊं, चाहे दिखाऊं, और के उसकी बात बताऊं। असली तो यू है सत्संग, ईसा आपने इतने ही करया कोनी। लेकिन आज सुनो हो, इतने ही न्यू सुनते आए, अब किसने मिला है? इब कोई न्यू कहवे तो आप के कहोगे, भाई एक आदमी रुक्के मार के गा के कहवे था कि मन्ने मिला। हाँ। उसने मेरे धोरे लिया यो, न चाल देखना फेटना हो तो चाल फेटावा। रे मन राम मिला से, थमने मिला यो नहीं किसे नै फेट्या। इब तै आगै न्यू मत कहियो, नहीं किसे नै फेट्या। पकड़ आंगली चाल फेटा दूं, यो तेरा बाबू बैठ्या। मन्नै राम मिल्या सै, तमनै मेला द्यूंगा भाई रे। मन्नै राम मिल्या सै, तमनै मेला द्यूंगा भाई। तो यू सत्संग और ढाल का है, क्योंकि इसमें भगवान की पहचान के बोले है, ये हर सारा आदि मध्य अंत का, सृष्टि का सारा भेद म्हारा भी, सबका भी खोल के धर रहा है। औरां बरगा सत्संग ना सै, ये बात कती सै न्यारी। औरां बरगा सत्संग ना सै, बात कती सै न्यारी। रचता रचना का भेद बतावे, बात खोल दी सारी रे। मन्नै राम मिल्या सै, तमनै मेला द्यूंगा भाई रे। मन्नै राम मिल्या सै, तमनै मेला द्यूंगा भाई। तो नई नई बात किसी बतावै है, इब तै न्यू सुणते आए, अक सब नै 84 लाख जूण्या में का चक्कर काट के फेर माणस बणन का नंबर आवैगा। या सुणते आए नै, 84 लाख में गधे, घोड़े, कुत्ते, बिल्ली, सूर, सब किमे आगे। सूर भी आ गया उसमें। इसका मतलब सब नै सूर बणै। पुराणी बात तो या है, अर सूर के जलेबी खाया करै। इसका मतलब सारे हम गू खाणे बणाए। लख 84 ना जून बतावै, ना घट में राम बसावै। लख 84 ना जून बतावै, ना घट में राम बसावै। और भगवान इसके बदले में के बतावै है कि आदमी आदमी ए बणेगा। न्यू तो सै के इब मूछां आळा बण जाएगा, अगले गेड़े वो लुगाई बण जाएगा। थारा नंबर भी आवैगा डाढ़ी आण में। अर मेरा नंबर भी आवैगा बाळक जामण में। या अदली बदली होवेगी। लख 84 ना जून बतावै, ना घट में राम बसावै। लख 84 ना जून बतावै, ना घट में राम बसावै। जन्म 84 माणस जूनी, कल्प कल्प दोहरावै। मन्नै राम मिल्या सै, तमनै मेला द्यूंगा भाई रे। मन्नै राम मिल्या सै, तमनै मेला द्यूंगा भाई। जामण मरण किसे का ना छूटै, वो आपे तन में आवै। जामण मरण किसे का ना छूटै, वो आपे तन में आवै। कहूँ सुण लो, सारे जितने भी संत हैं, महात्मा हैं, गुरु गोसाई हैं, वो सिर्फ न्यू कहेंगे, क्यां खातर करां हां, अर जामण मरण मिट जाएगा जीव का। यू कदे भी नहीं मिट सकता, इस चक्कर से बाहर नहीं हो सकते। या दोहरी झूठ है, क्योंकि परमात्मा का किसे गुरु नै बेरा ए कोनी, नहीं तो बात मिलै। हम परमात्मा बतावै, वह और वह बतावै तो एक पावैं जै बेरा होंदा तो कति अलग अलग। वो तो किताबां में तो पढ़ के बोले हैं, किसे नै नहीं बेरा। मेरे भी 12 साल खराब करे थे गुरु नै, इसलिए कोई उड़ै उलझ रहा हो, अक यू सुण तो ल्यां, गुरु का के करां, हाथ जोड़ लो, अक चाली बंडिया तेरा अड़े ते ही काम था। जामण मरण किसे का ना छूटै, वो आपे तन में आवै। जामण मरण किसे का ना छूटै, वो आपे तन में आवै। मुक्ति घर सै पुरुषार्थ ते, जीवन मुक्त बणावै रे। मन्नै राम मिल्या सै, तमनै मेला द्यूंगा भाई रे। मन्नै राम मिल्या सै, पैदा हो, माँ के करे है, नुहा धुआ के, टीका ला के, बाबू तईं जब सौंपे ले, इब तेरे नै खिला ले, है ना? जंगल हो रहा हो जब के देवै है? ना, उसनै दाऊं पूंझ पांझ के, धो पूंझ के जब सौंपेगी, अक इब तू तेरे नै खिला ले। तो हम भी आपनै मिलवावांगे ना, उसतै पहले धो पूंझ के मिलवावांगे। पहले आइए गाम बड़म्बा, फिर काबू ले चालो। पहले आइए गाम बड़म्बा, फिर काबू ले चालो। इंद्र शर्मा नुहा धुआ, तन्नै उसकी झोली घालूं रे। मन्नै राम मिला सै, तमनै मेरा दूंगा भाई रे। मन्नै राम मिला सै, तमनै मेरा दूंगा भाई। अच्छा बेबे, बात यह है, क्योंकि हमनै भी 2 घंटे लागेंगे जाण में, अर थारा भी चाह का टेम हो गया होगा, कदे कोनी, कदे कड़ै गई वा रांड। थारा भी डर लागै है, हमनै टेम पर पहुंचना। लेकिन अब सवाल है, जरूरी सवाल यो हो गया, यो तो हमनै एक झलक सी सुनाई, रोज 1 घंटा थम क्यूकर सुनोगे, क्यूकर सुनोगे? एक तो यू इलाज है या